श्रीमंदिर परिचालना कमिटर बैठक पर प्रथम पुरी गजपति महाराज दिव्यसिंह देव तांकर प्रतिक्रिया रखुले परवर्ती समय श्रीमंदिर मुख्य प्रशासक डॉक्टर अरविंद पाढ़ी तांकर प्रतिक्रिया रखुले तमाम दिग को लेकिन आलोचना करा मुख्य प्रसंग जो भाव में गजपति महाराज कहते जे विभिन्न प्रसंग भितर गोटे बड़ प्रसंग होउछि जे दीघा जगन्नाथ मंदिर धाम शब्द को हटाइबा एने सरकार को अनुरोध करा जायछि। सरकार कथबार्ता करेंगे पश्चिमबंग सरकार सहित जेहेतु से ट्रस्ट सरकार ही गठन करिसेंती पश्चिमबंग सरकार गठन करिसेंती एवं सरकार आपोष समाधान माध्यम आपोष कथबार्ता माध्यम समस्यार समाधान पर गजपति महाराज आशा व्यक्त करिसेंती। अन्यपटे इस्कन अदिनिया रथयात्रा नहीं आलोचना होता केमिति बारंबार नियम को उल्लंघन करुच्ची इस्कन से बाबद चिंता प्रकट करा एवं पुणी थे चिठी लिखा कथा प्रकाश करुले पुरी गजपति महाराजा दिव्यसिंह देव। तेबे जेभली भाव में आज बसीथिला श्रीमंदिर परिचालना कमिटी बैठक गजपति महाराजा अध्यक्षतार बसीथिला ये बैठक एवं विभिन्न दिग को नहीं आलोचना करा जायथिला। श्रीमंदिर अनेक आगक जो भाव में रही स्नान यात्रा एवं महाप्रभुंकर घोषयात्रा रही केमती सुरुखुरी करा से बाबद आलोचना करा जायथिला। किंतु दीघा जगन्नाथ मंदिर प्रसंग में प्रथम थर पर मुह खोली गजपति महाराज दिव्यसिंह देव एवं से कथा कहते जे सरकार को आम अनुरोध करूँ सरकार चिठी लिखि सारी आम एक अनुरोध करुचु जे आपोष कथबार्ता माध्यम केमती घटनार समाधान करा जाऊ एवं धाम शब्द को हटा जाऊ। तेज अधिक आलोचना करवा आम सहित आमर एक्जिक्यूटिव एडिटर राधामाधव मिश्र जोड़ी लगातार भाव में। राधामाधव आगु विभिन्न दिगरु जदि देखा आम ए प्रसंग को नहीं सबुठी तीव्र विरोध करा जाउथला। वर्तमान समय धाम हटिबा शब्द को लेकिन जितेबाला गजपति महाराज खुद मुह खोली आगु जदि चिठी लिखिते किंतु मुह खोलिबा परे ए स्वर अधिक शाणित हेब कि देखो गोटे गुरुत्वपूर्ण सूचना जहां वर्तमान बड़ ब्रेकिंग न्यूज वर्तमान समय ता हूँ अरविंद पाढ़ी श्रीमंदिर मुख्य प्रशासक घोषणा करिसेंती जे श्रीमंदिर जेतक गुरुत्वपूर्ण नामकरण रही अर्थात जमती श्री जगन्नाथ धाम पुरी किंबा श्री महाप्रसाद रही किंबा आमर जगन्नाथ मंदिर संस्कृत से जड़ित जहाँ जहाँ भी आमर ना गुड़िक रही पैटेंट करा अर्थात पैटेंट करागला अन्य कौन पैटेंट सहित रजिस्टर करागला अन्य कहीं को व्यवहार करेंगे ना। पैटेंट हो दुर्गा दीघार मंदिर जो समस्या सामना को आसला दीघा जगन्नाथ मंदिर को धाम जगन्नाथ धाम बोली नामकरण कर दिगला कहीं श्री जगन्नाथ मंदिर पुरी एक निर्दिष्ट पैटेंट नाही ताकू आज एक बड़ घोषणा करिसेंती श्रीमंदिर मुख्य प्रशासक जे श्रीमंदिर सहित जड़ित श्री जगन्नाथ संस्कृति पुरी सहित जड़ित सबू ना गुड़ी को पैटेंट करा ये एक बड़ सूचना निश्चित भाव में या द्वारा निश्चित भाव में आगामी दिन होगा समस्या गोटे बड़ समाधान हो पार आशा कर पैटेंट बहुत जरूरी थिला ता न हबारु ही ममता बनर्जी सरकार एभली दुस्साहस कले जगन्नाथ धाम लिखिदेवा को दीघा को ता निश्चित भाव में आगामी दिन समस्या को समाधान कर किंतु वर्तमान जो समस्या रही दीघा मंदिर धाम शब्द केमती हटिब से पूर्व गजपति महाराजा स्तर उद्यम कर सारी मुख्यमंत्री मोहन माझी उद्यम कर सारी ममता बनर्जी को गत 6 तारिख चिठी लिखिकी चिठी लिखा किंतु ममता बनर्जी भिन्न राजनैतिक रंग देइछंती खोला खोली साधारण सभारे बीजेपी उपर को आरोप लगे कहते बीजेपी एभली करुच्ची कि गुरुत्वपूर्ण कथा हूँ जगन्नाथ मंदिर जगन्नाथ संस्कृति महाप्रभु संस्कृति कौन राजनैतिक दल कथा उठेबा आदौ युक्तियुक्त नुहे ये हूँ श्री जगन्नाथ महाप्रभु पुरीर संस्कृतिर कथा श्रीमंदिर संस्कृतिर परंपरार कथा ऐतिह्यर कथा गुरुत्वर कथा ताकू से हृदयंगम करने दरकार आज गजपति महाराज कहते सरकार ए नहीं उद्यम करूँ ममता बनर्जी सहित आलोचना करूँ चिठी तो लिखा चिठी लिखिते मोहन माझी मुख्यमंत्री आम 6 तारिख में तापर कौन प्रकार रिप्लाई आसला भली कौन प्रकार पदक्षेप जना पड़ू ना बरम रादर देखा ममता बनर्जी गोटे जिदी आकार खोला खोली पब्लिकली घोषणा करुँच जो प्रकार जो अस्थायी साइनेज बोर्ड लगी दीघार हटे परमानेंटली लिखागला जगन्नाथ धाम दीघा बोली तो ये कौन जितिबादर प्रसंग नुहे जदि आप महाप्रभु जगन्नाथंकर प्रति भक्ति रही विश्वास रही लक्ष लक्ष बंगाली भक्त आमती गोटे धर्मद्रोही कम भाया कर समस्त गजपति महाराज ताही कह उद्यम कर मोहन माझी सरकार वर्तमान सरकार ये नहीं पश्चिमबंग सरकार सहित आलोचना करूँ तार कारण बुझे जेहेतु दीघार जो जगन्नाथ मंदिर कौन ट्रस्ट बा कौन धार्मिक संस्था कर
କରିନାହାନ୍ତି ପଶ୍ଚିମବଙ୍ଗର ସରକାର କରିଛନ୍ତି ଯେହେତୁ ଏକ ସରକାରୀ ଯୋଜନା ଭଳି ଏକ ମନ୍ଦିରଟି ତିଆରି କରାଯାଇଛି ସେଥିପାଇଁ ଆମର ସରକାର ସେମିତି ତାଙ୍କ କାଉଣ୍ଟର ପାର୍ଟ ସହିତ ଏକ ଆଲୋଚନା କରିକି ଏର ସମାଧାନ କରିବା ଦରକାର ଏବଂ ଏଇ ନେଇକି ଯଥେଷ୍ଟ ପ୍ରକାର ଯୋଉ ଇସ୍କନ କୁ ମଧ୍ୟ ଟାଣିଛନ୍ତି ପ୍ରଶ୍ନ ଘେରକୁ କାରଣ କହିଛନ୍ତି ଯେ ଇସ୍କନ କୁ ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଯାଇଥିଲା ଇସ୍କନ ମଧ୍ୟ କେମିତି ଜାଣିପାରିଲାନି ଯେ ପୁରୀରେ ହିଁ ପୁରୀ ଧାମ ଅଛି ଆଉ କୋଉଠି ଧାମ ନାହିଁ ବୋଲି ଏ କଥା ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଗଜପତି। ଦେଖନ୍ତୁ ଇସ୍କନ ସେଠି ଟ୍ରଷ୍ଟ ଜଣେ ସଭ୍ୟ ଏବଂ ଇସ୍କନ ସେଠି ସେବା ପୂଜା ଯେତେକ ଦୀଘା ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରର ଯୋଉ ସେବା ପୂଜାର ଦାୟିତ୍ୱ ଇସ୍କନକୁ ଦିଆଯାଇଛି ଅର୍ଥାତ୍ ସେଠି ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା ପୂଜା ଯାହା କରିବା କଥା ଇସ୍କନର ପୂଜକ ମାନେ କରୁଛନ୍ତି ତେଣୁକରି ଯଦି ଟ୍ରଷ୍ଟରେ ଆପଣ ସଭ୍ୟ ରହିଛନ୍ତି ସେବା ପୂଜାର ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି ତାହେଲେ ଇସ୍କନ କେମିତି ଓହରି ଯିବ ଯେ ଆମେ କେହି ଜାଣିନାହୁଁ ଆମକୁ ସେବା ପୂଜା ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି କହିକିରି ତ ଗଜପତି ମହାରାଜଙ୍କ ସେ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଥିଲା ଯେ ଇସ୍କନ ମଧ୍ୟ ଆପତ୍ତି ଉଠେଇ ପାରିଥାନ୍ତା ଯେତେବେଳେ ଇସ୍କନର ତମାମ ଓଡିଶାର ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ରହିଛି ଭୁବନେଶ୍ୱର ସମେତ ଇସ୍କନର କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ଧାମ କେବଳ ଗୋଟିଏ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ତା ହଉଛି ପୁରୀରେ ତାହେଲେ ଦୀଘାରେ ଆଉ ଏକ ଧାମ କେମିତି ହେଇପାରିବ ତ ଇସ୍କନ ଯେତେବେଳେ ଜଡିତ ହଉଛି ଦୀଘା ମନ୍ଦିର ପ୍ରକଳ୍ପ ସହିତ ସେତେବେଳେ ଇସ୍କନ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ମଧ୍ୟ ଏ ପ୍ରଶ୍ନ ଉଠେଇବା ଉଚିତ ଥିଲା ବୋଲି ଗଜପତି ମହାରାଜା କହିଛନ୍ତି ତେଣୁକରି ଦୀଘା ନାଁ ହଟିବା ଦରକାର ଏଇ ନେଇକି ଗୋଟେ ନୂଆ ପୁଣିଥରେ ଫ୍ରେଶ ଉଦ୍ୟମ ଆରମ୍ଭ ହେଉଛି ବୋଲି କୁହାଯାଇପାରେ ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ ପ୍ରକାର ମୋହନ ମାଝି ଚିଠି ଲେଖିବା ପରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଚିଠି ଲେଖିବା ପରେ ସବୁକିଛି ଗୋଟେ ପ୍ରକାର ଶୀତଳ ଭଣ୍ଡାର ଚାଲିଗଲା ଭଳି ଅନୁଭୂତ ହେଉଥିଲା ଗଜପତି ମହାରାଜା ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଗଣମାଧ୍ୟମ ସାମ୍ନାକୁ ଆସିକି ମୁହଁ ଖୋଲିକି ପ୍ରସଙ୍ଗକୁ ପୁଣି ସାମ୍ନାକୁ ଆଣିଛନ୍ତି ଯେହେତୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହୋଇନାହିଁ ସେଥିପାଇଁ ଗଜପତି ମହାରାଜାଙ୍କର ଆଜିର ଏ ମନ୍ତବ୍ୟ ବେଶ ଗୁରୁତ୍ୱ ବହନ କରୁଛି ତା ସହିତ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ମୁଖ୍ୟ ପ୍ରଶାସକ ଅରବିନ୍ଦ ପାଢୀ କହିବା ଯେ ଆମେ ପ୍ୟାଟେଣ୍ଟ କରିବୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏକ ସ୍ଥାୟୀ ସମାଧାନ ଆଡ଼ିକି ସରକାର ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନ ଚିନ୍ତା କରୁଛି ଆଉ କୁହାଯାଇପାରିବ। ରାଧାମାଧବ ଯଦି ଦେଖିବା ପୂର୍ବରୁ ଆଇନ ମନ୍ତ୍ରୀ କହିଥିଲେ ଯେ ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଆମେ ଆଇନର ଆଶ୍ରୟ ନେବୁ କିନ୍ତୁ ଆଜି ଗଜପତି ମହାରାଜ ଏକଥା କହିଲେ ଯେ ଏହାର ଆପୋଷ ସମାଧାନ କରାଯିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହୁଛି କାରଣ ଆଇନ ଦ୍ୱାରା ସମାଧାନ ନିହାତି ଭାବରେ ସମୟ ସାପେକ୍ଷ। ଦେଖନ୍ତୁ ଆପୋଷ ସମାଧାନ କଥା ସେ ଅଦିନେ ରଥଯାତ୍ରା ପ୍ରସଙ୍ଗରେ କହିଛନ୍ତି ଦୁଇଟି ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆଜି ଗଜପତି ମହାରାଜ ମତାମତ ରଖିଲେ ଗୋଟେ ହେଉଛି ଦୀଘା ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ପ୍ରସଙ୍ଗକୁ ନେଇକି ଆଉ ଗୋଟେ ଇସ୍କନ ଯୋଉ ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ କେତେବେଳେ ଆମେରିକାରେ କେତେବେଳେ ଇଂଲଣ୍ଡରେ କେତେବେଳେ ସାଉଥ ଆଫ୍ରିକାରେ ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ଅଦିନେ ରଥଯାତ୍ରା ମନ ଇଚ୍ଛା କରୁଛନ୍ତି ତ ଗଜପତି ମହାରାଜ ସେ ନେଇକି ସ୍ପଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ଯେ 2021 ମସିହାରେ ଇସ୍କନର ଯେ ସର୍ବୋଚ୍ଚ ବଡି ରହିଛନ୍ତି ଗଭର୍ଣ୍ଣିଂ ବଡି କମିଶନ ମାୟାପୁରୀର ସେମାନେ ରାଜି ହେଇଥିଲେ ଭାରତ ଭିତରେ କେବଳ ଆଷାଢ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷ ଦ୍ୱିତୀୟରେ ରଥଯାତ୍ରା କରିବ ଯୋଉଦିନ କି ପୁରୀରେ ମଧ୍ୟ ରଥଯାତ୍ରା ହେଉଛି ଯୋଉଦିନ ପୁରୀରେ ମୁଖ୍ୟ ଧାମ ରଥଯାତ୍ରା ହବ ତାକୁ ଅନ୍ୟ ସବୁ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ଅନୁସରଣ କରିବା କଥା 2021 ମସିହାରେ ଭାରତରେ ଥିବା ଇସ୍କନ ମନ୍ଦିର ମାନେ ମାନିଗଲେ କିନ୍ତୁ ବାରମ୍ବାର ଗତ 2024ରେ ବୈଠକ ପରେ ମଧ୍ୟ ଦୁଇଟି ବୈଠକ ପରେ ମଧ୍ୟ ଇସ୍କନର ଯୋଉ ବାହାର ମନ୍ଦିର ଗୁଡିକ ରହିଛି ଦେଶ ବାହାର ମନ୍ଦିର ଗୁଡିକ ସେମାନେ ରାଜି ହଉ ନାହାନ୍ତି ସେ ନେଇ ଗଜପତି ମହାରାଜଙ୍କ କହିବା କଥା ଯେ ଏ ନେଇକି ଆଲୋଚନା ଚାଲିଛି ଆମର ପଣ୍ଡିତ ମାନେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ମତକୁ ରଖି ସାରିଛନ୍ତି ଯାହା ଭୁବନେଶ୍ୱର ବୈଠକ ହେଇଥିଲା ଏବଂ ତାପରେ ମଧ୍ୟ ଏକ ରିପୋର୍ଟ ତାଙ୍କୁ ଦିଆଯାଉଛି ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଉଛି ଏବଂ ଏ ନେଇକି ଯୋଗାଯୋଗ କରାଯାଉଛି ଯେ ଯେମିତିକି ଆପୋଷ ଆଲୋଚନା ମାଧ୍ୟମରେ ଯେହେତୁ ପୁରୀ ମଧ୍ୟ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ମୂଳ ପୀଠ ଇସ୍କନ ଏକ ଧାର୍ମିକ ସଂସ୍ଥା ଦୁଇ ଧାର୍ମିକ ସଂସ୍ଥା ପୀଠ ଭିତରେ ଯଦି ଆଲୋଚନା ମଧ୍ୟ ସମାଧାନ ହେଇଯିବ ତାହା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏହାର ସମାଧାନର ରାସ୍ତା ଶୀଘ୍ର ବାହାରିବ ନହେଲେ ନିଶ୍ଚିତ ସମାଧାନର ଶୀଘ୍ର ରାସ୍ତା ବାହାରିବ।